दिली है देखा ठंडा देख के दावल करा। गर्मी में आदमी दूरी बनाओ ना तो वही में हरन दाब दिलू है तबला बहुत गर्मी होला। हरन अच्छा तरवा गरम होला भैया हरनमा के। हां रउआ तो भाई प्रकांड विद्वान वाली यही में। हां एगो वाल्मीकि रामायण हो हर घूमत हो गुलशन गोवर्धन जी ब्रजेश मौर्य अलगे भैया देखा आप लोग बड़ा सम्मान कैला। जवन गीत हम गावत बानी वो गीत के आप लोग ट्रेंडिंग पहुंचावेला। आप लोग का सम्मान बा दुलार बा। धोती कुर्ता पहन के लड़का गावत बा। आज इंस्टाग्राम पर लगभग 17-18 गीत ट्रेंडिंग में बा। 18 गीत बैक टू बैक जवन आवत बा अपेक्षा रखत बानी। कबो कबो तो केवा के पाखुर चढ़ावे लगल के रे तोरा 18 गीत ट्रेंडिंग में बा पाखुर चढ़ाव तो ना भैया कैसे मास्टर एक गीत है रवा सबे बड़ी सम्मान करी। हाय गीत के रवा सबे बड़ी सम्मान दली। हाय गीत सब लोग सुन ले बा धीरे धीरे। अरे गईलो बदनाम करा के का दोष रहे हो हमरा से दिल लगो लाके तोहे अफसोस रहे हो। अरे प्यार लिखल ना रहे तकदीर में प्यार लिखल ना रहे तकदीर में किस्मतिये के दोस्त नहीं खे जान रहल हाथ के लकीर में किस्मतिये एकरा बाद रवा सबे सम्मान के गीत का एगो गीत हमार गईनी। अरे की देरी ना लागी अभी तोरी अरे गरमी दे हम झारी रे अरे चलल हाथू करे रंगा दार से दारी रे। गीत के बाद फिर वह सब सम्मान धनी। अरे मम्मी पापा के संगे जानू अरे मम्मी पापा के संगे जानू आजा समझवादी में ये ठीक है। आदरणीय बाबूजी हमारे मास्टर साहब और रामाधार यादव जी पूज्य बाबूजी के द्वारा 200 रुपया पुरस्कार। आज गाना रिलीज भइल बा। आज गाना रिलीज भइल बा म्यूजिक 10 से।